एक बात बता, 2 महीने ब्याह नै होए हैं अर 4 महीना का पाप इसके पेट में, हम क्यों भुगतांगे? के कह रही है बेटी तू? इतनी निर्भाग कोन्या मेरी छोरी, हम भी इज्जत ले रहे हैं। ना फोन ठांदी। आगी। अरे कड़े तै लिकड़ आई तू, आगी? बुलाई हूँ जब आई हूँ, इतनी तगाजे तै बुलाई हूँ। ये बता, के बात होगी सी? बात के होती यार, मेरा जी कर रहा था मिलण का, बुला ली। अच्छा, तेरा जी कर रहा था, तन्नै बेरा है, मैं माँ तै झूठ बोल के आई हूँ घर नै कि नोट्स लेके आणे मन्नै, इब आई मैं। अच्छा। हाँ। मतलब तू मेरे प्यार में इतना भी नहीं कर सकती, और मेरे में के, प्यार तो तेरा भी है। तो मन्नै कर तो दिया, आ तो गई। हाँ, आ तो गई। और मैं न्यू कहूँ था, प्यार में बोल्योड़ी झूठ पुण्य का काम करया करे। और फिर आपां नै कौन सा गलत काम कर दिया? हाँ, हाँ, देख लूंगी कितने पुण्य करवाओगा। और मन्नै ना इसे पुण्य की जरूरत, मन्नै अपने माँ बाप तै झूठ बोलनी पड़े है। फिर तू मेरे खातर इतना भी नहीं कर सकती? तो कर तो दिया, इब आ तो गई। हाँ, इन बातां छोड़। यो काम तो सही करा तन्नै। मैं तो सारे काम ठीक ए करूँ हूँ, पर तू ना करता। क्यों? मन्नै के ना करया? क्यों? मन्नै तेरे तै एक बात कही थी कि अपनी भाभी तै बात कर ले अपने रिश्ते के बारे में, तन्नै करी? यार, तेरे तो रिश्ते अर ब्याह आली लाग रही है। तू न्यू बता, इब अपनी खेलण खावण की उम्र है, अर इब जो मजा है, वो ब्याह पाछे है? अर तन्नै बेरा है, भाभी है, भाभी नै तो मैं कोई भी मना लूंगा। हाँ, ये बातां नै टाले जा, और कम तेरे बस की कोनी। अच्छा, या बात है के अक ब्याह पाछे सब किमे बस का हो है, बिना ब्याह कुछ भी बस का ना होता। यार, तन्नै न्यू बेरा है, इब मैं नौकरी नै लाग्या हूँ, पढ़ण की उम्र है अपनी, पढ़ण लाग रहे हाँ। इब पढ़ लेण दे, लिख लेण दे, अर किमे नौकरी नाकरी लाग गया ना, पाछे सब किमे अच्छा लाग्या करे, अर पाछे तो ब्याह पाछे टै टै पै पै ए रहंगी। बस तन्नै तो या चीज दिखे है ना, मन्नै तो टेंशन है, मेरा बाबू किते और प्रथा कर देगा ना, फिर बैठा रही है मुँह सुजाए। किते प्रथा ना करे, ठीक है, थोड़ा सब्र रख, सारे काम सही हो जाएंगे। एक बार नौकरी लागण दे, फिर देख तू, अपना इतना धूम धड़ाका तै ब्याह होगा। अर तू एक काम कर, चाहे पाछे कर लिए, चल, तन्नै बर्गर खुआ ल्याऊंगा। चल। मन्नै कोनी खाणा कुछ। क्यों? मेरा जी कोनी करता, तू ए खा आ बर्गर। मेरे गेल्यां खाओगी जी, सारा जी कर जा, खड़ी हो, आजा। चाल, तू के मानै है? भाग्या राह? के बात भाभी, राह के किते खू रहा था? और घर का रास्ता तो कती भूल गया तू। घर तो आड़े पाओगा। कित हांडे जा सारा दिन डक डक? डक डक हांडूं भाभी? और? तन्नै के करवाणा था? मैं पड़ोसी के बालकां नै बुलांदी हांडे जाऊं काम खातर। ओहो, मन्नै दिखे नी किते तू पहलवान लागदी। के खाओगी सा? सारा सौदा तो घर नै रह्या। किमे और काम कोनी? क्यों, काम क्यों ना? तन्नै न्यू बेरा कोचिंग चाल रही है, सौ काम है, स्कूल में भी जाऊं। फिर किमे घर का काम में भी हाथ बटवा दिया कर। भाभी, ले मेरे पे कोन्या ये घर के काम, अर देख घणी कढवा दी, अर ये मत यो चल। ओहो, घणी ए कढवा दी, तन्नै तो घणा काम कर दिया। गेल लाग के किमे करवा दे थोड़ा बहुत। कर लिए भाभी, मन्नै और घणे काम है। के काम इसे घणे? के के बताऊं तन्नै? मन्नै बता दे फिर के काम है इसे। सारे तेरे आगे बताने के ना है, मेरे पर्सनल भी काम होया करे कुछ। और तेरे पर्सनल काम, कोई देख के छोरी लपेटना पड़ेगा। हाथां तै लिकड़ गया तू बाहर। भाभी, देख, मन्नै तो ये परथे परथे करवाणे कोन्या, आपां नै काटणे काचे। अर तू न्यू बता, रोटी घाल राखी है? घाल राखी रोटी। भाभी, घाल दे ना रोटी, भूख लाग रही कसूती। घणे मक्खन ना लगावे, घाल के खा ले अपनी। घाल दे ना भाभी। भाभी, काम करण लाग रही मैं। हाँ, करे जा नखरे, मैं तो आप घाल के खा लूंगा, मन्नै नखरे के करूँ थी? आजा सारा दिन जब तक घर नै बड़ा कोनी। हाँ, मन्नै तो खा ली। और तन्नै? हाँ, मैंने भी खा ली। अच्छा, और के करे था? करूँ के था यार, जी ना लाग रहा मेरा। अच्छा। आज संडे में घरां तो रह गए। हाँ। लेकिन करूँ भी के, मन्नै यार मिलना। तू पागल है के? कल आऊँ है ना कि मैं कॉलेज में, एक दिन में रहा ना जाता तेरे तै। रहा ना जाता जित्ते तो कहूँ, चाहे आधी घड़ी खातर, पर मिल गया। तन्नै न्यू बेरा है ना, एतवार आले दिन मैं बाहर जांगी ना, माँ बाप कति न्यू के न्यू शक करेंगे मेरे ऊपर। कुछ शक ना करते, आज दिख रहा है कि शक? तो आज ती तो ना करे, तू करवा के छोड़ेगा, न्यू बता। यार, मैं तो कौन सा बस तो फिर, और मान्या कर, देख मैं कल आ जाऊंगी ना। और सुन मेरी बात, मन्नै तेरे तै ना खुशखबरी देणी आके। खुशखबरी? हाँ। अच्छा, घर क्यां तै बता दी तन्नै? वो मैं तेरे तै कल बताऊंगी। अच्छा ठीक है, करूँ बाद में। निशु। हाँ माँ। बेटा, कल कॉलेज में कोन्या जाणा, छुट्टी कर लिए, तन्नै देखण आले आवैंगे। के? माँ, तू किसी बात करण लाग रही है? किसी बात करूँ हूँ? यो रिश्ता किस तै बूझ के करो थम? कम तै कम मेरे तै बूझी तो होती। क्यों, तेरे तै के जरूरी बेटी पूछणा? हम तेरे माँ बाबू हैं, हम कोई गलत थोड़ी करेंगे। तो माँ गलत तो ना करे, जिसका ब्याह करण लाग रहे हो उसते हाँ हामी तो करनी चाहिए ना। बेटी, या कद तै आगी, अक बोल्या पूछणा? कदे म्हारे टेम में तो कोई ना पूछा था, न्यू ए ना बेरा लागा था कित करया है, ब्याह के टेम बेरा लाग्या करता। तू तो माँ, रिश्ते कह है। आपका टाइम और म्हारा टाइम अलग अलग कोनी के? मैं मॉडर्न जमाने की हूँ, मैं अपनी मर्जी से शादी करूंगी माँ। पागल हो रही है तू, अपनी मर्जी तै शादी करेगी? बनाऊं के तन्ने दादी? तो माँ, तू समझा कर ने, इब थम एकदम तै मेरे तै आके न्यू कहोगे के रिश्ता कर दिया, मैं कुछ ना लागती के? बेटी, जिब ब्याह तै अगले घर चली जा ना, तो माँ बाप गंगा नहाए हो जाए। माँ, फिर तमने इतना तगाजा के लाग रहा है? और इब के मेरी उम्र होई है ब्याह की, नू बता। बेटी, बढ़िया छोरा मिलण लाग रहा है, सगाई करके ना छोड़ देंगे, फिर ब्याह देंगे। अरे माँ, थमने इतना तगाजा लाग रहा है ना, तो जित मैं कहूँ, उड़ै करवा दो ब्याह। के मतलब? मैं समझी कोन्या। एक अमित नाम का छोरा है, जो मेरी गैल कॉलेज पढ़ै है, और उसकी एक भाभी है, वा भी विधवा, उसके माँ बाप कोनी, और मैं उससे प्यार करूँ माँ, मैं उससे ब्याह करना चाहूँ। बहुत बढ़िया रिश्ता ढूंढ्या तन्ने। तेरी जबान क्यों ना पड़गी कट के ना, तन्ने माँ कै इसी सी बात कह दी, बेशरम तू, डूब के ना मर जा। तो माँ, इसमें बुराई के है? तन्ने कोई बुराई नहीं लागी इसमें? इतनी बड़ी बात बोल दी तन्ने जामण आली के आगे, हैं? तो माँ, और किस तै कहूँ मैं? माँ तै तो कही जाया करे ये बात। तन्ने के सोच्या, माँ तै कह देगी, माँ तेरा ब्याह करवा देगी, हैं? ठेव ठिकाणा का नी बेरा, बहुत बढ़िया कुणबा टोया तन्ने। माँ, इब थम देख तो लो कम तै कम, मैं के नू कहूँ। मेरे तै तो कह दी है बात, जै तेरे बाप ने बेरा लाग गया ना, तेरा गला बोच कर जान मांग लेगा तेरी, समझ गई? अर जुकर मैं कहूँ ना, न्यूए कर ले। काल कॉलेज में नहीं जाणा, तड़के तन्ने देखण आवेंगे, और तेरे मुंह पर ना माड़ी भी वो नहीं होणी चाहिए अक तू किसे तै प्यार करे है। भाड़ में गया तेरा प्यार इसा। तो माँ, यो तो जबरदस्ती की शादी होगी मेरी गेला, तम नू क्यूकर कर सको? क्यूकर करया करे हैं? जुकर लोग करया करे, न्यूए करेंगे, जबरदस्ती की आई चाल कने। माँ, देख ले इबी भी, ये रिश्ते है ना, घणे दिन ना निभ्या करे। अच्छा, जो तू करेगी वो सारी उम्र चालेंगे, जो हम करेंगे वो सारी उम्र कोन चालें। मन्ने कह दिया ना, अपनी चूंच ना बंद कर ले, जो मैं कहूँ वो ही करना बस। माँ, एक बार बाबू तै बात। बतेरी पढ़ ली, इतना जाणा ए नहीं, अगले न्यू कहें हम पढ़ा लेंगे, पढ़ेगी तो। माँ, अर बाबू तेरा कते नहीं माने इस बात ने। अपनी जबान ना आड़े दाब ले, सुण गी बात? इब के करूं? और बेटा, तमने आण में कोई दिक्कत तो ना हुई? ना जी, दिक्कत तो कोई ना हुई, पर हम तो न्यू चाहवे थे कि ब्याह थोड़ा ढंग तै धूम धड़ाके तै हो जाता। इब एक ए भाई मेरा यो लाड कोड का, माँ बाबू मर गए थे, हम चाहवे थे चाव तै पूरा गाम राम ने खुआते पियाते, थोड़ा अच्छा भी लागता। बेटा, चाहूं तो मैं भी न्यू था। मेरे के दो तीन औलाद सैं, यो एक छोरी है। मैं भी न्यू चाहता कि अच्छे लाड चाव तै ब्याह करता, अपने मन की काढ़ते खूब, नहीं भागवान? पर यो परमात्मा ने हादसा इसा कर दिया परिवार में, मजबूरी बन गई। पर बेटा, इन बातां तै माड़ा मन मत करो, आगे परमात्मा सौ खुशी के मौके देगा, फिर देख लेंगे। ना जी, कोई ना, जब माड़ी होगी तो फिर के, करना तो पड़ेगा। हाँ। ये तो बेटे बड्डे बुड्ढ्यां ने सही कह राखी है, अक एक ब्याहण रात अर एक जामण रात उक्या नहीं करती। बेटा, या तो म्हारी दोनों परिवारां की मजबूरी बन गई। यो ब्याह टेक रख्या था, डिगा ही ना सकते नहीं, तो अपना गोद पे कर दिया। हाँ। ठीक है मौसा, फिर ये भगवान आगे किसका जोर चाल रहा है, तो कर दो फिर तैयारी, क्यों लेट करने लग रहे हो और भी? हाँ बेटा, या बात भी ठीक है, दूर का रास्ता है, ला जल्दी ए करवा दे हूँ। जा भागवान, लेके आ बेटी ने। फिर मौसा, आपके भाई भी ना बुलाया आपने तो। बेटा, जब परिवार ने इकट्ठा ही ना कर रहे इसे में, फिर न्यू कहा करे, जितना मुंह उतनी बात। इब मैं भाइयां ने बुलाऊंगा, जिनका हादसा हो रहा है, उड़े ताईं बात जागी। मैं तो चुपचाप सा करके भेज दूंगा। फिर न्यू है मौसा, एक आधी लुगाई पताई छोरी छापरी होती तो फिर भी ठीक। ए बेटी, तू तो समझदार से, लुगाइयां में कितने मुंह हो से। आड़े तो लिकड़ेंगी पाछा, अगले के पहले पहुंचावेंगी। चलो कोई बात नहीं मौसा, जो ठीक लगे कर। हाँ। आए, ये टेसुआं क्यां तै पाण लाग रही थी, तैयार भी नहीं हुई। माँ, मैं कितनी बार कहूँ, यो ब्याह मन्ने ना करना, ना करना। चुप हो जा, आवाज ना काढ, ना घेटी में गूठा दे के मार दूंगी। अर बाहर माणस बैठे, तन्नै बेरा है नी, तेरे बाप नै बेरा पाट गया, काची नै दाब देगा काट के नै। हाँ तो माँ दाब ए दो नै, क्यां की बाट देखण लाग रहे हो? जबान भी लड़ावै है, इतनी भी आवाज आ गई तेरे मुंह में, इब तो तन्नै नाक कटवा ए दी म्हारी। 6 घंटे हो गए, मन्नै तेरे तै न्यू कही थी, घाल ले चूड़ियां नै हाथां में। होंदी के घेटी में गूठा दे देंदी तो ठीक हो जांदा, पर इन्नै। तो माँ इब दे दे, इब कौन सी वार होई है? मन्नै तेरे तै बूझी कोन्या अक तेरा ब्याह करणा है अक ना, ठीक सै? लग, पहर इसनै। मैं कोनी पहरती। कोनी पहरदी? पहर इसनै। मैं और किते तै फोड़ दूंगी इस घट्टे नै तेरे नै। पहर इन्नै। अर सिर पर चुन्नी घेर ले, सुणवाओगे आगा हमनै भी। जिसकै इसी औलाद हो जा ना, वो जिंदे मर जा करै माँ बाप। नीचे नाड़ कर लिए। आए कोन्या लेके। अरे के बात, घणा ही टाइम ला दिया। बैठ जा, बैठ जा। मौसी। हाँ बेटी। वो चूड़ा लेके आए थे, वो लहंगा लेके आए थे, वो कड़ै है? बेटी, उसनै थम उड़ै घरां जाए पाछै पहरा लियो, तन्नै तो बेरा है। तो मौसी, वा ए बात सै, सोण सामण की चूड़ी दो दो घाल दे रे, लाल ए घाल दे रे। ए बेटी, समझण की कोशिश कर, जब मन्नै भाईचारा नहीं बुला रख्या, तो मैं ना चाहता कोई छोटी सी भी बात कणाद की हो जा, उड़ै ले जाके पहरा लियो। मौसा, शुरू ए झोंक के देखी इसनै, ये पहर लिए, सिल्वर की चूड़ी अच्छी हो है के? कोई बात ना, अपणे घरां जो पहराणा पहरा लिए। ए बेटी, ये सब मनगढ़ंत बात हो है। घरां के जब तम जाओ ना, राही में पहरा लियो गाड़ी में। कोई बात ना मौसा, ठीक है। मैं के न्यू राजी थी बेटी, अक मेरी बेटी न्यू पैदा हो, पर परमात्मा की मर्जी है या। कोई ना मौसा। ले बेटी, लो माड़ा। ले। ले मौसी, आज तो या म्हारी सै, अर कोई भी बात की कोई चिंता ना करियो, आगे म्हारी जिम्मेदारी है, किसे प्रकार की थारी बेटी नै कोई कमी नहीं होगी। अर थोड़ी सी स्माइल रख्या करै, इसा उदास मुंह कर रही है। खुश तो थी ना मौसी, इस ब्याह तै? हाँ बेटी। ए कती खुश है बेटी, थोड़ा सा यो धूम धड़क्का ना होया ना, ज्यां तै मायूस हो रही सै। अर रही बात, हम चिंता क्यूं करांगे? ए जब तेरे जिसी भाण मिलगी नै, तो दुखी होण की तो बात ए कोन्या। ना मौसा, कोई चिंता की बात नहीं है। समझो कि आपकी बेटी ना आपके घरां ही गई। हाँ बेटा। ठीक है मौसा, इजाजत दो, फिर चालां। हाँ। राम राम। चलो बेटी, क्यों लेट करो सो, हैं? हाँ। चलो। चल। ठीक है मौसा, राम राम। हाँ, राम राम। हाँ। ओ हो हो हो, बहुत कसूता पाप तै पैंडा छूट्या। के आ गई बे? मारूंगा भीत में लागेगी जाके, लागी तस्वीर बाण। चुप हो जा। स्याणा, हमने ठीक कोनी करया, झूठ बोल के बेटी ब्याह दी। इसके अलावा और तरीका के था, तू बता दे। था कोई तरीका? इन्हें छोड़ रखे थे किते मुंह दिखाण जोगे? ऊ दिन ना रोई तू, जब ये हांडै थी गुल खिलाती, हैं? मन्नै के न्यू बेरा था, दुनिया की छोरी पढ़ण लिखण जावैं बाहर। बस तो, ये जो हो गया, बढ़िया हो गया, अच्छा परिवार मिल गया, और इसका ठीक गुजारा हो जाएगा, और म्हारी इज्जत बच गई गाम में। के बेरा के के सोची थी, न्यू करेंगे ब्याह में, न्यू करेंगे, के न्यू बेरा था कि न्यू घालनी पड़ जाएगी। या तेरी कमी सै, न्यू कह्या करें अक बेटी की तो माँ ए होया करे। अरे माँ तो अपने बालक की चालती टांगां नै देख के न्यू बता दे, म्हारा बालक कित जागा। तू की ढाल की माँ थी, इब रो के देखे सारे, फोड़ दूंगा होठां नै जै इब आगे सांस काढ दिया तो। भाभी डार्लिंग। अबे बेशरम, बोलण की तमीज खो दी के? के हो गया भाभी, इसा के गलत कह दिया? पी के भी आ गया? भाभी देख, डार्लिंग तो बेरा आजकल तो माँ नै ही बोलते हैं, अर भाभी तो तन्नै बेरा लाडली कोडली, भाई तो प्यार तै बोल दिया। अबे बेशरम, शर्म कर ले कुछ। तेरा भाई का साया था, वो भी सर पै घट गया। अरे लोग के कहेंगे, बेशरम, कुछ शर्मा ले। भाभी, अरे क्यों नाराज हो रही है? बैठो ना। बेशरम। भाभी। कितने लाड कोडां तै पाला मन्नै तू। एक तो तन्नै है ना, मतलब देवर की थोड़ी बहुत रिस्पेक्ट का बेरा भी कोन्या है। तन्नै नू देखना चाहिए कि मेरे गर्मी चढ़ रही है, नींबू पानी प्या दे। प्याऊं तन्नै सकंजी? बेशरम, तन्नै शर्म तो आंदी कोनी, पी के आ जा तू। भाभी, के सोचेंगे लोग? सोचण दे ना, लोगां के के है, लोगां की जबान पकड़ी जा ना, सोचण तै बंद करया जा ना, खामखा लागी हुए। अरे इस घर में मैं तेरे कारण डट रही हूँ बेशरम, ना मैं कदे के चली जाऊँ तन्नै छोड़ के, पाल के कितने रखा तू मन्नै। भाभी, तन्नै नींबू पानी पीणा है तो प्या दे ना, मेरे सर में दर्द मत कर। जी तो इसा करै तन्नै बेरा नी के प्या दूं। के प्या दे तू, पर किमे प्या दे। हाय मोना डार्लिंग। मेरी जान। निशु। हाँ। सो गई थी के? हाँ, सो गई थी, थोड़ी तबीयत खराब है मेरी। अरे तो ठीक है फिर, दवाई दुआ ले। ना, इब तो ठीक हो जाऊंगी अपने आप। मैंने कहा, परेशान मत रहा कर। हाँ, ठीक है। के बात होगी? ना, कुछ ना। तो हाथ पकड़ा है, फिर न्यू करै तू? देखो, आपनै बेरा है, इबे ब्याह होया है नया नया, तो मन्नै थोड़ा कंफर्टेबल फील ना हो रहा। अरे तो ठीक है, पर ढंग तै बोल तो लिया कर। तो ढंग तै तो बोलण लाग रही, मन्नै के कही आप तै वैसे? 3 दिन हो गए, 3 दिन तै मैं यही ट्राई कर रहा हूँ कि परेशानी क्या है, कुछ ना बताती तू। कुछ ना होया, वैसे ही ब्याह होया है तो इस माहौल में मैं ढल ना पा रही। अरे तो कोई ना पागल, मैं भी तो यही समझाना चाहूँ हूँ, अगर कोई समस्या है तो वा बता। ऐसी तो कोई बात कोनी। तो खुश रहा कर। हाँ, इब तो खुश रहना ही पड़ेगा, इब तो ब्याह भी हो गया। ब्याह भी हो गया मतलब? मतलब इब तो हम पति पत्नी है ना, तो इब तो वही तो तन्नै समझाना चाहूँ। चाहे खुश रहो, चाहे मानस ना रहो, इब तो रहना ही पड़ेगा। क्यों? खुश रह, बता क्या कमी है तन्नै? ना, कमी तो क्याहें की कोनी। जो तू बोल रही हो तो मिलेगा। हर चीज ये थोड़ी होया करे, जो चाहिए वो ही मिले। पैसा धेली सब कुछ चीज ना होती। अरे इंसान की खुशी इसमें थोड़ी हो है। देख, तेरी थोड़ी है ना हालत सही नहीं है, जब तू इसी सी बात करे है। और तू चाल मेरे गेल, मैं डॉक्टर को दिखा ल्याऊंगा, फिर आराम कर लिए। कोई दिक्कत कोनी, मैं शाम तक ठीक हो जाऊंगी, उसकी कोई वो ना है। और अगर तन्नै थोड़ा, हाँ, अच्छा फील नहीं हो रहा, तो कोई बात कोनी, मैं तन्नै परेशान कोनी करूँ। जब तन्नै लगे हाँ, मैं सही हूँ। ठीक है। और किमे समस्या हो तो मन्नै बता दिया कर। ना, और वैसे भी ये बताने का भी कोई फायदा कोनी, क्योंकि इब तो सब कुछ हो ही लिया। और मेरी सुणने है भी कौन, ना कदे पहली सुनी और ना कदे इब सुने। मन्नै तो कंफ्यूज कर रही है यार, मेरे नै समझ ना आंदी बात, बोलना के चाहवै है। चलो छोड़ो इन बातां नै, इब कोई चारा कोनी। छोड़ने में फायदा के है, बहुत लंबा जीवन है। एक बात पूछूं आप तै, आप मेरे तै ये बात आज पूछण लाग रहे हो, तू मेरी गेल्या खुश है ना है, ये पहला ना पूछ सको थे? तू पढ़ी लिखी होके ना अनपढ़ वाली बात कर रही है। तन्नै बेरा उस टाइम की सिचुएशन थी, तेरे घर के जल्दी कर ली, हमने मान ली, उस ढाल शादी होगी। ना तो आपां मिल पाए पहले, ना तो कोई चाव है एक बार मिल के एक दूसरे की बात बेरा पाट जाए यार। ये बात आपनै ही बड़ी दिखे है। तो मैं कोई जिम्मेवार थोड़ी इस चीज में। एक बात बताओ, ये बात मैं कहूंगी के घर क्यां तै, अक भाई हमने बात करनी है शादी के बारे में, तो आप कहोगे ना जब ये बात होवेंगी। एक बताऊं, मैं तन्नै इशारा भी कर रहा हूँ, फिर भी नहीं समझ रही तू। अगर कोई प्रॉब्लम है तो मन्नै भी तो बता सके है, इब के बिगड़ गया? हाँ, ये तो सब कुछ बिगड़ लिया, ये बिगड़ने में बाकी के है? जो तेरे मन में है ना, वा बात बता दे। मेरे मन में कुछ भी कोनी, ये बस मेरे मन में नू है, अगर या शादी हुई है तो बस निभानी पड़ेगी, और कोई चारा कोनी। खुश कोनी के शादी तै? रहना तो पड़ेगा ही खुश, छोड़ो। ठीक है, मैं भी इतना परेशान कोनी करना चाहता। और बाकी है ना, थोड़ा ढंग तै रहा कर, नया नया ब्याह है, तन्नै बेरा है, बाहर तै चाची ताई आए जा है। हाँ, ठीक। ना तो बिंदी लगा रही ढंग तै, ना कोई मांग भर रही, ना हाथां में चूड़ी। बिंदी, हाँ। अच्छा कोनी लागे। ठीक है। तेरी वजह तै फिर हमने सुनना पड़ेगा। ना, मैं मेरी वजह तै आपने ना सुणन दूं, इस बात का ध्यान रखूंगी। भाभी भी कहवै थी, न्यू ना बेरा पाटता, नई नवेली है, किसने कै साल हो गए, और किस ढाल है। ठीक है, इस बात का मैं ध्यान रखूंगी, ना सुननी पड़े तुमने। और कोई ना, वो जो तन्ने बोला है ना, उसका ध्यान मैं रखूंगा, ठीक है? ठीक है। मिला दिया चून? हाँ, मिला मिल दिया। तू एकली काम के लाग रही, वा कित जा रही है? कित ना, सोती पड़ी है। अरे उसने भी काम के लगा लिया कर, सूती पड़ी है ना, काल ने तन्ने छो भी उठेगा फिर। क्यों, मेरा छो क्यों उठेगा? काम ना करे, बराबर काम के लावेगी, तन्ने भी अच्छा लगेगा, आधा काम बंट जाएगा। शुक्र है म्हारे सासू कोनी, जो होती ना तो हम तो कंफ्यूज रहते, तेरी बात माननी है कि उसकी। अरे मेरी बात ना, नया बालक आया है, उसने काम के लावेगी, उसने आदत पड़ेगी। न्यू बेरा पाटा, ठीक है, शुरू तै काम करते आ रहे हो, तू ही उसने आराम कराओगी, फिर न्यू सोचेगी बेबे अपने आप ना करे सै। काम करण की उम्र सारे उसमें पड़ी है, कर लेगी, कोई दिक्कत कोनी। Our new बता, इब वा नई नवेली आई सै, चार दिन ब्याह नै होए हैं, आज ही उसने काम का लगा दूंगी, वा फिर बेरा नी के सोचेगी कि या तो चंडाल मिलगी मन्ने। मैंने सोचा है, मान ले माँ होती, तेरे सासू होती, तो तू सिखाती ना सिखाती उसने भी? तू ही उसकी जिठानी है, तू ही उसकी सास है, तो उसने सारे काम बढ़िया तरीके से सिखा ताकि करे। ओके प्रभु जी, इतना ज्ञान कित तै लेके आए? अरे ज्ञान ना, सारा देखना पड़े है। काल ने तुम दोनों खुंड बजाओगी ना, म्हारे भाइयां की और लड़ाई करवा दोगे। अच्छा, तो उसने काम की कहण लाग रे, थोड़ा बहुत आप कर लिया करो, छानी से पानी आप गेर लिया करो, डांगरां नै छोटणा बांध दे, भैंसां नै प्या ल्यावै, चाहे इतना काम कर लियो, झाड़ू पोछा हम दोनों कर ल्यां। अच्छा, मैं इस काम का आगे लग जाऊं? इससे बढ़िया तू उसने कह दिया करे। अच्छा, वा छानी गेरेगी। अगली का घर देख्या था किसा था, ना डांगर ढोर राखदे, ना किमे और, जिसना करया होड़ा नी हो, गोबर में तै भी बास आया करे, फिर उल्टी गेरती हांडेगी या। तो तू चाहे मैं सारा काम करूं? घुग्घू, मैं न्यू कोनी कहंदी अक सारा काम आप करो, मैं न्यू कहूं सिर्फ छानी छुनी का तो करे सको हो। बढ़िया। आदमी इतना सा तो कर ही ले। हाँ, कर लूंगा, सानी का भी कर लूंगा, गोबर का भी कर दूंगा, बस इब तक खुश? ओ, मैं अपना आप कर लूंगी, रहण दे, ठीक है। छानी का आप करोगे, वो तो म्हारे समझ में आओ, गोबर का करे, तड़का गली में है ना, लुगाई मन्ने लिकड़न भी ना देंगी। देख भाई, मैं तो न्यू सोचूं, अक्षय है ना, वो म्हारे बालक का समान है। माँ बाबू चले गए थे छोड़ के छोटे छोटा ने। वो मैंने किस तरह पाला है, तेरे तै सारी बात बता रखी सै। बेरा है स्याणा। मैं ना चाहूँ किसी ढाल की कल ने म्हारे भाइयां में किसी तरह भी कोई फूट आवे। आप चिंता ना करो, किसी भी प्रकार की ना तो आती चिंता हुई है और ना आगे दिक्कत आओगी। क्यों भड़क ले रहे हो? मैं क्यों इस परिवार ने पाटण दूंगी? आज छोटी मोटी गलती कर भी देगी ना, मैं अपना आप संभाल लूंगी। आप बस बीच में बोलियो ही ना। मैं तो कोन्या बोलता। मैं तो न्यू ना टोकता किसी की बात ने। ना, न्यू तो मन्ने बेरा है, कोई बात कोनी। बाकी काम सुथरा हो गया, अच्छे टाइम सर ब्याह आ गया, बालक भी सुथरे आ गए, बस। फिर तो उसकी पढ़ाई पढ़ाई की बूझ लिए। कॉलेज में उसके आखिरी साल के थी, बाकी बची है बे। जो करना चाहो तो कर लेगी, पढ़ाई तो पूरी करे ले। उसका मौसी का फोन आया था, वा नाटै थी। क्यों? न्यू कहती कि जिद ज्यादा करे पढ़ाने की बेटी, बोला भतेरी पढ़ ली थोड़ा बहुत, भाई काम धंधा का, खेती बाड़ी वाला काम सिखा दिए इसने, बोला तो इसने क्यां का हाथ लगाया कोनी। ना, ना, जब देख, तू तो कम पढ़ी है, वा ज्यादा पढ़ रही है, कल नौकरी लग जाए, बढ़िया हो जाएगा। एक सरकारी नौकरी जो घर में बढ़िया काम चल जाया करे। इसा है, अपना काम बढ़िया चल रहा है ना, सरकारी नौकरी लागेगी, कड़ा कड़ा ड्यूटी आओगी, फिर या किते, अक्षय किते, आप ही किते, के फायदा उस चीज का? देख ले, पढ़ाई लिखाई ना सारी बेकार जाएगी उसकी। यही वजह उसके माँ बाप नाटे हैं तो उनको ऊपर को क्यों पढ़ावांगे आप ही? चलते। और नौकरी आजकल कड़े धरी है, भतेरे पढ़े लिखे हांडे हैं बेचारे, खेती बाड़ी का कर लिया इन्हों। कोई ना। भतेरा इतना। मैं उन डांगरां ने खोल ल्याऊं फिर। हाँ, खोल ल्याओ, धारा का भी टाइम होगा, फिर चर लेगी थोड़ी। एक बेरा नी यो के दे गया, आण दे इसके हाड्डां तोड़ूंगी आज। भाभी। क्या हो गया? क्या हो गया अमित? क्या हो गया अमित? मेरे तै बहुत बड़ी गलती हो गई भाभी। भाभी, मन्ने माफ कर दे। क्या हो गया अमित, बता तो दे। भाभी, मैं जिसते प्यार करया करता, वो मन्ने छोड़ के चली गई। फिर क्या हो गया अमित? इतना दुखी क्यों हो रहा है? भाभी, वा मेरे तै बहुत प्यार करया करती, पर उसके बापू ने किसी और के लाडा करवा दिया उसका जबरदस्ती। अमित, चुप हो जा, अपणा आप में झांक के देख, अपणी छोरी तने कौन देगा? दारू तू पीण लग गया, जुआ तू खेलण लग गया, तेरे में 70 ऐब सै। भाभी, मेरा बस यो काम कर दे, उसने ल्या दे, मैं सब किमे छोड़ दूंगा, मैं आगे से कुछ भी ऐसा ना करूं। तो खड़ा हो, अपनी गलती सुधार पहले, खड़ा हो। और बस चुप हो जा इब। अर यो देख, यो दे के गए हैं। भाभी, यो मेरा फार्म नहीं भरया करता मैं? हाँ। रेलवे का जो फार्म भरया था, हाँ। उसका लेटर आयो। चलो, अच्छी बात होगी या तो। नौकरी लाग गया भाभी मैं। अच्छा, बहुत अच्छी बात होगी। भाभी, ये मैं अपनी जॉब पे ध्यान दूंगा। हाँ, अमित। सारे ऐब छोड़ दूंगा मैं। हाँ, अमित, यो काम सही करेगा तू। ले, चा तो बना दी, छड़ दे गोबर और गिर आऊं। नहाया है? नहाया हो, वो बाल्टी भरण ला री, तू भी नहा ले। मैं पहला गोबर तो गेर आऊं, पाछे नहा लूंगी। और चा बनी धरी है, चा पी लियो। पकड़ा जो पीऊंगा। अच्छा, पकड़ा भी मैं ही दूं। घाल के धर रखी थी के? और इब्बे छाणी थी, ताती है, आप पी लियो इतने। अक्षय। अरे उठ लियो, टाइम हो रहा है। देख, कई बार कह राखी है, अक सासरा मारी है बेबे, टाइम से उठ लिया कर। सोण दे, आपे उठ ले, मैं गोबर गेर आऊं भाज के। अक्षय, आड़ै क्यूकर सो हो? अक्षय। भाभी। हाँ। क्या होया? मेरे तो के हो था, तेरे के होया? किमे ना, सुत्ते पड़ा हुआ था। तो आड़े क्यों सोवा है? कमरा कोनी तेरा? ना, कमरा, उसकी थोड़ी तबीयत सी खराब थी, तो मैं आड़े लेट गया। अच्छी बात करे है, नया नया ब्याह होया है, अर न्यू आड़े आके लेट गया। ये तो भाभी, उसकी तबीयत खराब थी, मैं सोचा बस लेट जाने की दिक्कत होगी इसमें। ओहो, तबीयत तो खराब थी, उड़े सोण में किमें दिक्कत थी? दिक्कत में खांसी जुकाम सा भी हो रहा था, मैं कहते मेरे भी लाग जा ज्यादा। और के? बड़ी चेचक की बीमारी थी, अक धोरे लाग दे, तेरे लागी पाओगी वा। मैं वो लेट गया था, के हो गया था? चाले होगे, चल खड़्या हो ले और नहा ले। मचा। ना, उसमें तो सही नींदा में था, ठा और दिया। तू सारा रात का यार सो के? और के, और के, मैं सवेरा के सोया हूँ। ओ तेरा भाई देख लेगा ना, एक लठ धरेगा और एक ठावेगा, फिर वो किराने के सवाल जवाब करेगा। भाई ने मैं अपना आप समझा दूंगा। हारी बीमारी क्यों रे, किसको हो जा? अरे हारी बीमारी हो तो जावे, सारा रात आड़े माछरा में सोया फिर। हमने ही बता देता। फर्राटा लगा रखा था, बैठा है उन्हें। सवेरे से 4 बजे से डाह लगण लग जाते। ना किमे ओढ़ण का ले रहा, जाडा ही लागेगा। कोई नहीं भाभी, मैं थोड़ा नहा धो लूं। क्यों, चाय पानी बना दी? हाँ, चाय बना दी, मैं तो गोबर गेरण जाऊं थी, फिर वा एकली है तो तू जगा दी उसने। हाँ, उसने, ठीक है। हाँ, मैं गोबर गेर आऊं इतने। ये रानी के चल रहा से। ले, तोड़ा कट्टा ले दिया है। ले आए के? ठीक करा। अच्छा। उसके गेट ला रखा था के तोड़ा लगे? मैं तो लगा के आई थी। वो खुला पड़ा है। कोई ले गई होगी, कोई भर के कट्टा आई, बड़ो कोई रंदा तो सै कोनी। अरे रंदा कोनी, उसको ताला ला दे। कल ने फिर कह जे खत्म हो गया। ताला तो छोड़। फिर मंगाती आंडी बीच में। मैं न्यू कहूं थी, इनका ब्याह ने इतना टाइम तो होया ना है। अब लोग लुगाई अलग अलग सोवेंगे। वो अक्षय उड़ै सुत्या पड़्या, वा उड़ै सुत्ती पड़ी, के इनका बीच में बेरा ना के चल रहा है। मन्नै तो बूझी थी अक्षय तै। अच्छा। बोला ना भाभी, तबीयत ठीक कोनी थी उसकी, ज्यादा बेला माड़स हो गया था। तो तबीयत ठीक कोनी तो उससे बूझ भी लेती। मैं तो बूझ लूंगी उससे। आप अक्षय तै बात करो एक बार। अरे अक्षय ते के बूझूंगा, तू उससे जाए बूझ ले, तबीयत बेरा, डॉक्टर के जाणा है, के है, सारी बूझ जाएगी तो बतावै भी अगली। डॉक्टर के लेके जा अक्षय हो उसके, ना बूझ पाया हो, ना बताती हो उससे। तो इसी कौन सी बीमारी आ गई? मेरे ती तो कह सकै है, घर तो बाहर, वो कमरा ही तो बाहर कोनी लिकड़ती। अरे शर्मांदी, नई बाळक सै, ना बेरा होगा कुछ, ना बता पाती होगी, तू बूझ ले। चलो, उससे तो मैं बूझूंगी, अक्षय तै आप बात कर लियो। अक्षय तै मैं के बूझूंगा, देख ले। बूझणा क्यों है, बड़ा भाई है उसका, कम से कम कुछ तो न्यू कह भाई किमे दिक्कत सै तो न्यू कह बता, किमे बैठ के सॉर्ट आउट करवावांगे फिर। इब जवाब ही नहीं, किसे बात का नहीं बेरा होगा। आजकल वाए बात है, ये नई नवेले जोड़े बणा है ना, इनकी बात तो कम है और मुक्कालात घणी चालै है। कोई दिक्कत तो ना चल रही है और राजी तो है ब्याह तै? अक्षय तो राजी है, और उसका मन्नै बेरा कोनी, वा तो जब भी मैं बात करण की कोशिश करूँ, कमरा ही बंद कर ले है। के करांगे? काम करावै तेरे घर? को तन्नै देखी है, हाथ भी ना लगवाण दे काम का तो। उठे 8-8 बजे है महाराणी, चाय उसके बेड पर दे के आऊं मैं तो। मैं तन्नै पहले कहा करता, समझा के राख, नई बाळक है, समझाओगी तो काम के लागे, उसनै आदत पड़े। अरे बात वा कोनी, दोनों जणे उसनै, अक्षय नै भी राजी राजी बोल पड़े तो भी भतेरा, और घर में के काम सै इनका तो मैं अपणा आप पे डिगा ल्यूं। काम तो वाए बात सै, किसे तै घणा बणै है, किसे तै थोड़ा बणै है, कोई बड्डी बात कोनी काम धाम की तो। उनकी लड़ाई हो रही आपस में? बोलदे भी ना सुणी है। चल, मैं करूंगा बात फिर, अक्षय तै बूझूं। ठीक। तू भी उससे बूझ ले। हाँ, मैं बूझ के आऊँ, फिर देखां डॉक्टर के ले चालांगे और के करांगे। भाई। अक्षय। के बात होगी, फोन मारा है और ऊपर बैठा है? अरे मैं तो न्यू बुलाऊं था तन्नै। हाँ। ब्याह तो म्हारा भी होया था भाई, पर अच्छा। खेत में जाणा ना छोड़्या हमने। खेत का तन्नै बेरा है भाई, थोड़ा वो टाइम कोनी लागता ना, तो इसी कोई बात कोनी। और खेत में भी काम भी कड़ै है इतना। काम कुम तो ठीक है, एक आधे घंटे आ जा, थोड़ा वो करवा दे, क्यारी कुरियां का चल रहा है। तो अपणा तो सीर ही है, वो करा है सारा। भाई, सीर इसा ए करणिया है, फिर काल नै मांगता हांडेगा, सारा जमान न्यू दे दियो, न्यू दे दियो, इतनी खाद लागी, इतना बीज लाग गया। तो उसका भाई एक रुपया भी कोनी लागता, ठीक है, संभाल संभाल करे है वो। फिर भी थोड़ा देखे, खेत में तो न्यू है कि खेत में जावे तो ही अपणा ठीक रहा करे, फिर पड़े पड़े दिन में करूँ किमे आड़ै। हाँ, न्यू तो मेरा ही मन करे जा है, मैं जाया हूँ खेत कानी, फिर बस कदे किमे काम हो जाए, कदे किमे काम हो जाए, वो जाणा ही ना पड़ता, या चक्कर पड़ गया। मैं तो एक बात बूझूं था। हाँ, बताओ भाई। वो तेरी भाभी मन्नै न्यू कह थी कि थारी कोई अणबण चाल रही है क्या? ना भाई, इसी तो कोई बात कोनी, अणबण क्यों चलेगी? वो कह थी, अक्षय बोला किमे नाराजगी है, बाहर सोवै सै, मेरा जी तो कोन्या करता बूझण नै, पर उसने मेरे तक बात पहुंचाई है। मैं तो न्यू कहता, तू ए बूझ लिए। अरे भाई, भाभी भी गलत समझ गई, तैं भी भाभी बात में। भाई, उसकी तबीयत खराब थी कुछ दिन तक, अर वा खुद कह दिया करती, आप भी बीमार हो जाओगे, फायदा के है, बस यो चक्कर था। तो इसमें अक्षय के बीमार कोई उसके और किमे थोड़ा ना हो रहा है, तू भी बीमार हो हो तो कोनी रहा है, फिर भी थोड़ा समझण का मेरा भी फर्ज बणा है। जब अगले ने कह दी, उनने मेरे थोड़ी कही, जाके बाहर सो जा, वो तो अपनी मर्जी से सो गया बता के। फिर भी मन्नै कदे अब ओड़िया ने बोलती भी ना सुणती। और असली बात बताऊं भाई तन्नै, देख, शुरू तै मन्नै खाट पर सोण की आदत सै, खाट पर सो जाऊं तो अपना सोफा के ऊपर सो जाया करूं, बेड में मन्नै नींद कोनी आती। तो लाडले, खाट भीतर घाल ले, भीतर भी तो जगह पड़ी है, उसमें खाट भी घल जाएगी। या बात तो सही कहे। मन्नै मत समझाओ तू। फिर तू बारात में गया था, उड़ै तू रुक गया, रात नै आया भी कोन्या। तो भाई, रात में कुकर चालू और मैं 1:30 बजे फ्री होया उड़ै तै, फिर मैं बोला सो जाऊँ आड़े। फिर अगले दिन भी न्यू होया, फिर उन्नै बोला यार, एक तो आया हुआ, रुक जाए एक बार, तो 2 दिन लाग गए बस। देख भाई, तू मन्नै रात नै फोन करता तो मैंने बाइक आड़ै खड़ी थी, कोई लेके जो जा रहा था अपनी बाइक, आ जाता लेने के लिए तन्नै। भाई, तन्नै बेरा ब्याह शादी कदे कदे आवै है, थोड़ा एंजॉय करने का टाइम मिल जाए। मैं जो आधे घंटे भी खेत में लेट हो जाऊँ ना, तेरी भाभी 10 फोन कर ले, अर ना कदे मन्नै अन्नी पूछती तेरी भाभी नै, कभी कोई दिक्कत हो रही है कि वो कित रह गया, क्यों नहीं आया, के बात सै। वो बस बता रखी ना उसने मैंने तो, बूझना तो के यार, वो बेचारी खुद बीमार रहे और खेत में ना जाने का मेन कारण तो यो है, मैं थोड़ा उसका संभालना नहीं पड़ा, सारी चीज तो भाभी भी नहीं कर सकती। अरे तो बावळे, तू तेरी भाभी नै बता, डॉक्टर ले जा उसनै, बीमार रहे, तू घरां के करे, बैद है तू? वा थोड़ी काली माने है, न्यू कहे, मैं आई नै कितने दिन होए हैं और सारा काम भाभी कराऊं तो ठीक कोनी लगे, मेरे तै कह दे शर्मांदी, और मैं कर दूं हूँ, बस ये। या तो थोड़ा तम राजी तो हो ना, कोई आंट तो ना? हाँ, खूब राजी भाई, आंट के होती इसमें। देख ले मेरे भाई। ना भाई, दाऊ बढ़िया करा, सही सिस्टम है, थोड़ा अपने बेरा बालक दिमाग सै, तो थोड़ा फर्क पड़ेगा, नया नया घर सै, पड़ जाएगी आदत। मौसा तै बूझूं कोई दिक्कत सै तो। ना, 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 उनतै क्यों बात बतानी है? मैंने बता दी बात। भाई, मन्ने भी थोड़ा बहुत लग गया था शुरू में, मैंने फिर पूछी, उसने मेरे तै बता दी। अच्छा। हाँ, कि प्रॉब्लम बस या है कि नया नया घर बार है, अपना तो बेरा है, माँ बाप छोड़ के आ रही हूँ, थोड़ी आदत पड़ेगी धीरे धीरे। उसकी भी गलती कोनी है। आपां नै किते बाहर जाणा पड़ जा, एक दिन भी छोड़ दे कोई मन कोनी लागता। उसने तो बेचारी ने कै दिन हो गए। चाल तो फिर भी उस थोड़ा अपने भीतर सो जाया कर, वा खाट सै ना, उन्ने भीतर घाल ले। कोई ना, मैं भीतर सो जाऊँ, थोड़े दिन थारी शिकायत दूर कर देंगे। ठीक सै। अरे सुन। ऐसा कुछ भी कोनी भाई। देख ले, मन्ने तो खामखा तेरी भाभी चिंता में घेर दे। भाभी का तन्ने बेरा कोनी, भाभी छोटी छोटी बात टेंशन लेके बैठ जाया करे। चाल तो न्यू करे, अपनी पढ़ाई का भी ध्यान कर ले। कोई फार्म फुर्म भर रहा है? ये भरांगे। भर ले, उन्ने नौकरी नाकरी लाग जा। अर निशु भी खूब पढ़ रही है, इसके फार्म भरा दे, कर ले तैयारी थोड़ी। किसी बात करे भाई, इतने मेरा आज तक अपने घर में कोई किसी ने नौकरी ना करी। अरे आजकल का टेम अलग सै, देख दोनों कमाओ, तू भी लाग जाएगा, वा भी लाग जाएगी, बढ़िया हो जाएगा। घणी पढ़ी लिखी, मैं तेरी भाभी ने कहता, बोला ना, बड़े घर में रखेंगे उन्ने, नौकरी की जरूरत कोन्या। चलो ठीक सै भाई, मैं जाके आऊँ एक बार। कित जाए? बाहर जाके, दोस्त आ रहे हैं, फौज में छुट्टी आया है। छुट्टी आया है, सांझ ने घरां आ लिए। जब लेट हो जाए ना, मैं ये घंटा में वापस आ लूंगा। हाँ, जब लेट भी हो जाए ना, तो मेरे तरफ फोन कर दिए। ना, कोनी लेट नहीं, ठीक है। ठीक। ले, हुक्का इसमें थोड़ी आग कही है, तेरी भाभी लेके आवे। ना, मैं इधर जाऊंगा। ले आ। निशा। हाँ दीदी। के करण लाग रही थी? बस कुछ ना, बैठी थी। अच्छा। क्या फिर हो गया? ना किमे ना, मैं तो न्यू कहूँ थी, माँ थोड़ी बहुत कमरा तै बाहर लिकड़ लिया करे। अच्छा थोड़ी ना भीतरे भीतर पड़ी रहो खामखा ने, तबीयत खराब और होवे। तो इब कमरे तै बाहर कित लिकड़ूं मैं, बैठी रहूं आड़े, और काम में के है? तो थोड़ी बहुत देर आंगण में बैठ जा, मेरे गैल खेत में चाल पड़े। खेत खुत का काम मेरे तै ना होवे। अच्छा चल, खेत का काम तो कोनी हो, आरसी बैठण की भी कोनी कहंदी। मैं न्यू कहूँ, एक काम कर, जब तै आई है इस घर में कैद होके रहगी। और कित जाऊं? अरे तो सुन तो ले, अक्षय ने मैं कह दूंगी, 15-20 दिन खातर थम गोवा चले जाओ, या फिर किते भाई मसूरी, नैनीताल किते घूम आओ। बस, बस, ये टिकट है ना, उसकी एक काट दो, मैं कोनी जाती। क्यों? वो एकला उड़ै के करेगा? ये नए नए जोड़े तो किते किते घूम्या करे, चाह होया करे है। हाँ, तो मेरा कोनी चाह, मैं कोनी जाऊं, बस सिंपल सी बात है। सिंपल सी तो ठीक सै, पर ना मांग में सिंदूर, कम तै कम मंगलसूत्र भी कोनी घाल रही, के बात है? तू खुश कोनी के इस ब्याह तै? देख फिर भाई बात, ब्याह कर लिया तो मर गई, ना ब्याह करूं है तो मर जाती हूँ। मतलब मैं तो बीच बिचाले फंस गई। देख, शांति तै आराम तै बात कर। अर वो न्यू कहता तेरी तबीयत खराब है, के बात है? ठीक हूँ मैं, इसी थमने फिक्र होती ना तो इतना ना करो। के करां हम, ये पूछण तै भी गई। ना थम कुछ ना करते, सब किमे है ना, मैं हूँ नाश की जड़, मैं करे जाऊँ हूँ सब किमे। शांत हो जा तू, मैं तेरे तै न्यू पूछूं, तन्ने किसी चीज की तकलीफ हो, भाई अक्षय ने किमे कह दियो, भाई मेरे तै कोई गलती हो, तो कोई बात कोनी, मैं तेरी बड्डी बेबे हूँ, मेरे तै गलती हो रही है तो मन्ने माफ कर दे। अक्षय ने किमे कह दियो तो मन्ने बता, उसके दो मारूंगी चपेड़े मैं। ना, उसने भी कुछ ना कही और ना मेरे तै आपने कुछ कही, बस मेरा मूड इसा रहा है, मैं क्या करूँ? तो क्यों रहा है इसा मूड? कोई तो कारण होगा भाई, तन्ने पढ़ाई पूरी करनी है, के करना है, हमने बता दे। वो तो तेरी माँ नाटै थी, अक पढ़ानी कोनी, बाकी कोई दिक्कत कोनी, हम एडमिशन करवा देंगे। तेरा जेठ तो कहवै भी था, अक पढ़े ना तो उसने पूछ ले। ना, इब तो पढ़ ली जो पढ़ना था, वे पढ़ा देते तो ये बढ़िया बात थी। इब थम आड़ै के पढ़ाओगे मन्ने? क्यां तै? सासरा में के बहू जांदी कोनी? देश बिना की जाऊं आड़ै तै तड़के ही तैयार हो की ना। कोई बात कोनी, मन्ने कोनी जाणा कित्ते। ये प्रथा हो गया ना, इब आड़ै रह रही हूँ तो आड़ै भी थमने दिक्कत। किसी बात करे है दिक्कत? तो हमने कोनी, दिक्कत तन्ने हो रही है ना। तू टाइम पर खांदी ना, तू उस कमरा तै बाहर लिकड़दी, तेरा मर्ज क्यां की है, कम तै कम वा तो बता सके है। देख, मन्ने ना पहले उस तै ही बात करी थी इसके बारे में। ये मेरा ब्याह होया है, मैं 2-3 दिन में इसे रहूंगी। ये मेरी के गलती इसमें? इस माहौल में ढलना हंसी खेल थोड़ी है। वो तो मैं मानू हूँ, हंसी खेल कोनी, पर ढलण की कोशिश करेगी जब भी तो किमे होगा। ये तू आड़ै भीतर बड़ी रहवै है, हम बात करण आवां तो तू सीधा मुंह बात कोनी करे, तो न्यू क्यूकर ढलेगी? कोई बात ना, वो मेरा काम है, मैं टाइम सर अपने आप ढल जाऊंगी, इसकी फिक्र आप ना करो। देख, घणा छो नहीं करया करे, खामखां तबीयत खराब हो जाएगी और बीमारी लगा बैठेगी टेंशन टेंशन में, हैं? हंसती खेलती रहे, अच्छा ओढ़ पहर, किसी चीज की दिक्कत हो, किसी की कमी हो, भाई कोई चीज चाहिए हो, तू मन्ने बता दिया करे। बस, मतलब माणसां के ना, या दिक्कत रहे है। एक यो रुपया हो के सब कमे, अगर रुपया हो तो मन्ने बता दो, रुपया की तो म्हारे भी कोई कमी ना थी। बात रुपया की कोनी कहंदी भाई, नई नई आई है तू, तने हेर फेर कोनी। दूसरी बात, कोई चीज भाई मांगते नी संकोच करती हो कि भाई कदे खामखां ने कुछ और सोचे, तो उस बात के बारे में बोलूं हूँ मैं। ना, मेरे धोरे सब कुछ है, पर फिलहाल मन्ने कुछ ना चाहिए। जो था ना मेरे भाग्य में जो था, वो भगवान ने मेरे दे दिया। सीधी सी बात या है, रहना पड़ेगा इब तो मन्ने, चाहे राजी रहूं चाहे उसी रहूं। चल ठीक सै, रोटी खाई सै तने? हाँ, खा लूंगी मैं खुद ही, तो खा लो थमे। ठीक सै, कर ले आराम। सारा कुणबा सिर पे चढ़्या रहेगा। बेरा ना कोड आण होगी, इतनी नहीं आ लियो। 6:15 हो गए हैं और मन्ने तो इस बात की चिंता है कोई बड्डी बीमारी ना पा जा। बेरा ही नहीं। आई सै उस दिन की बीमार सूं, बीमार सूं, 2 महीने हो गए, इसने कमरा तै बाहर लिकड़ के कोनी देख्या। भाभी, आगी बीमारी। आगे? हाँ। के बताया? के बताओगे, नाक कटवा दी इसने अपनी। के बात होगी? बालक है इसके पेट में। अरे, तो इसने नाक क्यूकर कटवा दिया? अच्छी बात सै। अच्छी बात है। और? 2 महीने ब्याह ने हुए हैं, 4 महीना बालक सै, बहुत अच्छी बात है। यार, ढंग तै रिपोर्ट तो करी है ना? भाई, मन्ने तो ढंग तै देख ली, तू देख ले, डॉक्टर बेहूदे देखो नी। मतलब साफ बता दे, दो जगह अल्ट्रासाउंड करवा लिया। दो जगह करवा के आ रही हो अभी। रिपोर्ट तो सही है। रिपोर्ट तो सही है, सही कोनी। पूरा ना हुई। हाय। मैं कुछ ना चल, मैं तो न्यू कहूँ सूं, एक डॉक्टर तो और दिखा ले भाई। भाई, रुक जा, इसका चाल चलन का तो मन्ने पहले बेरा पाट गया था, लेकिन मैं इसकी बात में आ गया। सुन। बीमार सै या। अरे, 2 महीने हो गए, जमा म्हारे नाक में डंडा दे रखा है। साची साची बता, के बात सै? क्यों, तुमने मेरे ते पहला ना बूझी, जो ये बूझण लाग रही हो? भाभी, मैं ना जान तै मार दूंगा, हर बार यही बात था उसकी। अक्षय, कोई ना, मैं बात गलती भी करा ऊपर तै। शांत हो जा, मैं बात करूं। कद कोनी बूझी, तू आई सै उस दिन तै, हम तेरे गिर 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 गिर, बता दे, बता दे, बता दे। अरे हम तो न्यू सोचा बालक सै, बालक सै, हमने के बेरा, बालक कोनी रह रही तू। अरे एक बात बता, किसका पाप कर दिया? इसने आराम तै बोल, न्यू तू इसकी इतनी पूछताछ ना करे। अरे भाई, वो तो देख। अरे भाई, इसके घरां चाल के इसने छोड़ दो, मैं मौसे तै बात कर लूंगा। तुम खामखां अपने घरां क्यों, लोग सुनेंगे पांच और। के उन तै के बात करोगे? वो तो स्याणे लिकड़े, अपना सांप काढ के गल में तै अर म्हारे घाल दिया। मेरा तो ईब समझ में आवे सै, वो न्यू कहते ना, म्हारा कोई मर गया, कोई कोनी मरया। बुलाया कोनी। मर तो हम गए, हाँ। जो विश्वास कर दिया। यो पाप छुपाणा था और म्हारे गल में गुलामी घालणी थी, घाल दी। ये मैं बर्दाश्त ना करूंगा भाभी, इन्हें लेके इसने घर में फेंक। अक्षय, मैं तो न्यू कहूंगा, तुम पूछताछ ढंग तै कर लो, कदे गड़बड़ हो रही है। अरे भाई, गड़बड़ तो आपां ने कर रखी थी सारी, समझ गया? देखो जी, मैं भी एक औरत हूँ, मन्ने सारा बेरा पाट जाओ है, जो इसका खावे पीवे है, ज्यूकर या चाले है, और इसका शरीर ये बताण लाग रहा सै अक या पेट तै सै, पर मेरे मन में पाप कोनी था इसकी ढाल। अरे बेटा निशु, किमे बात थी म्हारे तै पहले क्यों ना बताई? भाई, कति बेहुदा हो रहा है, बेटा, बेटा ले गया। और है, झंडे फरका रखे इज्जत के, बेटा तो कहेगा। और मैं तो न्यू कहूँ, थाली लेके आरती कर ले इसकी, नाम रोशन जो करया है इसने। इसमें मेरी कोई गलती कोनी, मैंने तो बताई थी सारी मेरे घर आलां आगे, उनने मेरी सुनी कोनी कुछ। ए तो उनने ना सुनी, म्हारा मुंह फूक देंदी, हैं? मैं उस दिन की बूझू हूँ, पहला दिन तै एक ही बात है। मन्ने बूझी कितनी बार है, बेवकूफ बनाई गई। मैं बेवकूफ ना बनाती, यो ब्याह ना जबरदस्ती। चुप हो जाइए, बता दी है। अक्षय, देखो मेरी बात सुनो, इसने इसके घरां ले चल लो, उड़े चल के बात कर लेंगे, इसका बाप के कहवे सै। तम भाई, बात खड़ी मत करो। कोनी करनी, गलत है, सौंप दे उन्हें, ले, थारी अमानत। छोरा में कोई कमी कोनी, समझे? जो उनतै बात करांगे। क्यों रे, किसका गंद मैं क्यों ओटूंगा? ऊपर तो सीना जोरी। ऊंचे ना बोलो, लोग सुने हैं, तुम न्यू करो, चल ओड़े। चल, चल। वो आगन है। के, आगन हो ले। चल भाई। चल। खुड़का दो ना गेट ने। अरे देखिए कौन सै? ले बेटा, ले। आजा। लो जी, संभालो अपनी ने। संभालो अपनी लाडली ने। बेटी, के गलती होगी म्हारी छोरी ते? म्हारे ते के बुझे है, थमने कोनी बेरा अक के गलती करी सै? ए बेटी, थोड़ा आराम ते बोल, गेट बंद कर दे। आराम ते। बाहर का कोई सुने। इब इज्जत प्यारी लागे तुमने। यो सांग म्हारे गले में घाल दिया, पहले कोनी दिखा? बेटा, किमे बात भी होगी। अपनी बेटी ते बूझ ले, बात मत बना, तन्ने सारा बेरा था। के करया, बता तो दे। ते के बाप बेटियां ने के आड़ै बवंडर रच राख्या है? एक बात बता, 2 महीने ब्याह ने होए हैं अर 4 महीना का पाप इसका पेट में, हम क्यों भुगतांगे? के कह रही है बेटी तू? इतनी निर्भाग कोन्या मेरी छोरी, हम भी इज्जत ले रहे हां। ए मौसी, देख ली थारी इज्जत कितनी सै। अर अगर जा हम चुप सां ने, ये म्हारे संस्कार सै, ना थारा जलूस है, गली में खड़े होके बिगाड़ सकां थे। ए बेटी, थोड़ा आराम ते बोल, इतना ऊंचा बोले तो के फायदा, इब हम खड़े तो सां सारे। हम तो बोल रहे हैं, अपनी छोरी ने संभालो, तो म्हारा थारा आज तै कोई रिश्ता कोन्या। ना, ना, ना बेटा, न्यू के रिश्ते खत्म होया करे। ये तो खत्म कर दिया, उस टाइम पे सोचना चाहिए था, के गलती थी मेरे देवर की, हैं? अरे बिना माँ बापां का हमने बालकां की ढाल पाल्या है यो, अर इसका गले यो सांप घाल दिया। बेटी, गलती किसे की कोन्या, माड़ी आराम तै बोल ले। ले। इब इन्ने इज्जत लागे है। संस्कार आले देखे थे हम ही, ये पढ़ाई के ऊपर थोड़ा ध्यान दे की और संस्कारां पर भी दे लेते ना, तो यो कोनी होना था। कॉलेज तो म्हारला भी गया था। देखे, और चालो ने, के इनका माथा लगा। बात सुन, देख, ये बात ने आड़े के आड़े खत्म करके, अर ये रिश्ते ने आगे बढ़ाओ। थारी कोई और फरमाइश होगी, वा मैं पूरी करूंगा। अच्छा, हाँ, मतलब बेटा रुक, रुक एक मिनट। मतलब और किसी के बालक आपने पाला है? बेटा, जो थाम कहोगे ना, वो ए कर देगा इसका बाबू। ले बेटा। रिश्ता ना तोड़ो। ले बेटा, ले। इन पैसा ए भूखे कोनी हम। दी एक बार। रखो अपने धोरे, अपनी औलाद ने भी, इनने भी। एक काम कर, ये तेरी छोरी के ऊपर मार के ना, अर ल्यो, इसे गरीबां में बंटवा दियो, जितने थाम दिखाओ हो ना, इतने नोट तो हम गरीबां में बांट आया करां। कदे एक गिरे होड़े खानदान के लगा लिए, के इज्जत आबरू सै म्हारे, बेटी, और समाज में रहना है। इस बात का कुछ हल तो होगा, तू ये बता दे। हल? जिसका घलवाई हांडै है ना, उसका माथा मंडो। म्हारा बस की बात कोनी, कुणिया दे के हाथ जोड़ां हां। आ जाओ जी। छोड़ो, इससे कोई बात नहीं, चलो। बेटा, तू ए सोच ले म्हारे बारे में, मेरी बेटी कित जागी? के देखे मेरे मां ने, ले जा भीतर, गट जा। निर्भाग सै या। बोल, के कहती? माँ, मन्ने कुछ जरूरी बात करनी है आप तै। के जरूरी है तेरी? बेरा मन्ने जिसी जरूरी बात होया करै। साइड दे, बोल। माँ, बस नै, इब कब तक ताने मारी जागी न्यूए? तन्ने छोड़ राखे हम, हैं? किसे दिन में कोन छोड़े। होण दे मरण दे ना, आ तो 4 आंगल का लत्ता बतेरा था। ये पूरे गांव में, पूरे समाज में थू थू हो जाएगी। माँ, मैं मानू हूँ, नादानी में मेरे ते गलती हुई है, पर नू बता तू, मन्ने तेरे ते या बात पहला ही बताई थी ना कि मैं किसी और ते प्यार करूँ हूँ, यो ब्याह ना करवाओ। प्यार करण में अर काला मुंह करण में फर्क हो सै। अर इब भी तू मेरे तै आंख मिला के ना बात करे है। माँ, ठीक है ना, मैंने मान तो लिया, मेरे ते गलती होगी। इब इस चीज ने बार बार, बार बार रिपीट करण लाग रहे हो, तो या चीज बदले तो कोनी ना। बदलेगी, सारे काम होंगे। इस बालक ने गिरवा दे, तन्ने कौन ओटेगा? माँ, तू किसी बात करे है, इसमें इसकी के गलती है? मानू मेरे ते गलती हुई है, लेकिन मैं इसके कोई आँच ना आण दूं। अच्छा, तू इसने पैदा करेगी, म्हारे झंडे गाड़ेगी के इज्जत का? माँ देख, इसमें ना इसका कोई कसूर कोनी, जो इस दुनिया में आया ही ना है, उसते इतनी बड़ी सजा क्यों दूं मैं? मेरी गलती है ना या, तो मैं सुधार दूंगी। इसकी तो कोई गलती कोनी, या गलती सारी म्हारी है। अक जो तू मन्ने तेरे ते जन्म दे दिया, इसकी सफाई करवा ले, मान जा, किते दूसरा घर फूक दूंगी तेरा देख के ना, ना कौन ओटेगा तन्ने इस हाल में। माँ, इब तो बस कर, मैं गाय भैंस थोड़ी हूँ जो एक खुट्टे ते दूसरे खुट्टे बांध देगी तू मन्ने। एक माँ तो बेटी की तकलीफ समझा करे ने। के समझूं तेरी तकलीफ? न्यू बता, बेधवा हो जा, उसकी तकलीफ समझ ले, कुछ चोट फेट लाग जा, हारी बीमारी हो जा, उसकी तकलीफ समझ ले। ए मेरा चौगरदा पाणी भरया खड़्या है, इसका बात का के राह करूं मैं इब? न्यू बता दे। माँ, रास्ता तो मैं बता दूंगी, अगर छो में ना होता है। म्हारे लिए तो सारे रास्ते बंद हो रहे हैं, तू बता कौन सा रास्ता खोलेगी इब? माँ, मन्ने अमित मिला था। निशु? अमित, तू? हाँ, हाँ। पर तू आड़े कुकर? कुछ ना, मैं तो हॉस्पिटल में गई थी। ठीक है तू? हाँ, मैं ठीक हूँ। मन्ने लागे कि ब्याह के बाद ज्यादा ही खुश है। कौन सा महीना लाग रहा है? चाहे कै माह लाग रहा हो, तन्ने उसका के मतलब है? चल ये बात छोड़, न्यू बता कै दिन खातर आई है? कै दिन खातर आई हूँ? इब तो मन्ने आड़े रहना है, मैं कित जाऊंगी? के मतलब? हाँ। आड़े रहना है? यो ए मतलब है, तलाक दे दिया उसने मेरे तै। क्यों? क्यों के? दिखता कोनी तन्ने? अरे फिर थारे ब्याह ने मेरे समझ 2-3 महीने तो हो लिए थे। तो ये 5 महीने का है। फिर तलाक क्यों दे दिया उनने? तेरे भी समझ में ना आई के, अक मैं बताऊं तन्ने बात? यार बताओगी जिद्दे तो समझ में आओगी, नहीं मैं गुनगुनान लाग रही है। ये बालक तेरा है। मेरा मतलब? अपने बीच में तो ऐसा कुछ होया भी कोना। अच्छा, तोड़ ए भूल गया इन बातां ने तू। उस दिन तन्ने खुद होटल बुक करया, हम पहला मूवी देखण गए। हाँ, तन्ने क्यों याद रहोगा? तू तो नशे में था ना। कित रह गया ये भी हो? मेरे तै कही जा है, वार करे, वार करे है। आड़े ही खड़ी है। निशु। हाँ, पता हो गया तेरा टाइम आने का। आ तो गया ना। तू दारू पी के आ रहा है? यार, तन्ने बेरा तो है, एक आधी बे पी लूं हूँ, के बुराई है जब पी ली तो? हाँ, तो दिन में पिया करें के, नू बता दे एक बार, क्यों तेरी शर्म बाज रही है? अरे, मैं ना उड़े घूमण जा रहा था यार, दोस्तां गेला। हाँ, बस, बहाने मारवा लो कितने। मैंने कौन था? चल, तू घरा पहला नू बता, बता के आ रही है ना, 4-5 घंटे तो फ्री होगी। तू अपनी बता, तेरी के सलाह है? आपां फिल्म देखण चलांगे। अरे उड़ै है ना, पिए ओड़ां ने बड़न ना देते। के कह है? बड़न ना दे। पिया पाछे तो मन्ने कड़े बाड़ दे, या तो सन सिटी है। ओहो, अच्छा। तू होगा 30 बार खाण आड़े का, तो तन्ने कित बड़न देंगे? तू चाहवे के यार, फिर नू बता मन्ने। खुआ प्या के भी ल्याऊंगा तन्ने, लेकिन क्यों पीसे ले रही है के? हाँ, कैश तो मैं 2-2000 हैं, बाकी फोन में पड़े हैं। तन्ने के करना है वो बता। कुछ ना यार, मन्ने कहूँ था फिल्म देख लेंगे और मन्ने होटल बुक कर रखा है, उड़े खा पी भी आवांगे, कुछ देर आराम भी करावांगे। अच्छा, तन्ने मेरे तै पूछ्या? पी के रड़े उड़े जाएगा तू फिल्म देखण। मन्ने जद नू बेरा यार, तू मेरी हाँ में हाँ मिला कर रखे है, तो बूझण की के जरूरत रहेगी? तो इतनी भी ना होया करे तै। ये पी के ना तू उड़े जाएगा, कोई के सोचेगा? कोई ना, इतनी भी ना पी रहे यार, जितना तू बतंगड़ बना रही है। ठीक है तै, आगे तै ध्यान राखिए इन चीजां का। हाँ, आगे तो ठीक सै। आ जा। जब मैं बेरा पाट गया दिन में तू पी हांडे है, तो फिर आऊं भी की नहीं तै मिलण। नू मत कहवे। हाँ। तेरे खातर मैं सब कुछ छोड़ क्योंकि मन्ने कोनी अच्छी लगती ये चीज। कोना पीता बस। तेरी तो बेइज्जती होएगी गैल मेरी भी। चाल इब। और मैं ये चीज तेरे तै बताना चाहूँ थी, पर मैं बता ना पाई। अर बताऊं भी कब? तू कदे सोफी में रहा भी था? अर फेर के होया, मेरे बाबू ने मेरा ब्याह कर दिया। यार निशु, मन्ने माफ कर दे यार, मेरे तै गलती होगी। मैं तेरे पां पकड़। खड़ा हो, इब रोण का कोई फायदा कोनी। इब जो होना था ना, वो तो हो ही लिया। निशु, मन्ने मेरी गलती सुधारने का मौका दे यार। मैं कौन हूँ तेरे तै मौका दूं? तन्ने पहला देखनी चाहिए थी ना चीज। मेरी जिंदगी तो खराब हो ली इब। कोई बात ना, तू अपने ब्याह कर लिए किसी और गेला। निशु, मैं पहला तै यार सारा बदल गया। मन्ने सारे ऐब छोड़ दिए, ना मैं दारू पीता, ना मैं सट्टे लगाता। तो इब इन चीजां का के फायदा, नू बता दे एक बार। यार, मैं नौकरी भी लाग गया, मैं खुद जाके तेरे बाबू तै बात कर आऊंगा। हाँ, बाबू तै बात कर आओगा। पहला क्यों ना करके आया तू, नू बता एक बार। यार, करी तो थी, पर तेरे बाबू ने किते और करा दिया। ठीक है। पर प्लीज मन्ने एक मौका दे दे यार, गलती सुधारने का। देख, मैं तेरे तै कदे नाराज थी है ना, पर हाँ, मैं तेरे खातर मेरी माँ तै बात कर लूंगी, पर हो सके तै उन्हें मना लूंगी। माँ, या बात सै, इब थम देख लो, के करना है थमने। तन्ने बेरा है नी, तेरे बाबू ने उसका नाम भी सुनना पसंद कोन्या। क्यूकर मान जाएगा इस बात ने? माँ, देख, मैं मानू, बाबू ना माने, पर देख, इस नन्ही सी जान का सवाल है। मैं तेरे तै हाथ जोड़ू हूँ, बाबू ने मना ले, क्यूकर ना क्यूकर करके। इसमें इसका के कसूर है? अर माँ, वो मन्ने अपनान लाग रहा है, इसतै बड़ी बात के होगी? इसमें कुछ बुराई थोड़ी है। ना तै ना माँ, नुए छोड़ दिया करे दुनिया, कोई ना बूझता। उसने बेरा है कि मेरा ब्याह हो लिया था सब कुछ, फिर भी उसने मेरे पर नू भरोसा है कि देख, यो बालक मेरा ही है। माँ, तेरे आगे हाथ जोड़ू। ठीक सै, मैं भी तो एक माँ हूँ। देखूंगी तेरे बाबू ने समझा के ना, मान गया तो। अर जाके ना रोटी खा ले, अर कुछ चीज ना जी करदा हो खा ले जाके ना, मैं पूरी कोशिश करूंगी। ठीक है माँ। आड़ै के करण लाग गया? अरे के करूँ हूँ, इमें पाणी घालण का राह करूँ था। मैं तो एक बात करणा चाहूँ थी आप तै। के बात करणा चाहवै है? तेरी छोरी नै छोड़े सैं बात करण जोगे? अरे बाहर लिकड़न के चोर बणा दिए इन्नै। बेरा ना क्यूकर जीवन पूरा होगा। मैं उस्से के बारे में बात करण आई हूँ। के बात करण आई है, बता। वा रोवै है अर अपणी गलती पर शर्मिंदा हो रही है। Our new कह थी, अक मन्नै अमित मिल्या था, अमित सुधर गया, सारे उसनै गलत काम छोड़ दिए अर नौकरी लाग गया। अर इब वो उसनै अपनाणा चाहवै है। अरे वो तो पहले भी अपनाणा चाहवै था। अरे के कहांगे लोगां नै, वो जात का ना, बिरादरी का ना, के जवाब देंगे भाई? फिर इसके अलावा म्हारे धोरै इब चारा ए के और? या भी ठीक है, इसके अलावा कोई चारा भी कोन्या। इन्नै घर में राख नहीं सकते, या घर में रहेगी, इतणै ऊँ लिकड़्या जा ना। ब्याह ब्यू करे पाछै तै थोड़े दिन पाछै सबकै भूल पड़ जाएगी। इब मन्नै पूरी कोशिश कर ली, बाळक तै वा नाटै है, न्यू कह मैं इसनै जन्म दूंगी। अर उसनै अपणा लिया, न्यू कह कि मैं पाळ ल्यूंगा, मेरा है। जिब उन्नै इतनी बड़ी बात कही है, तो देख ले, हाथ जोड़ूं मैं तेरे आगै। चल ठीक सै, अमित आगे बेरा भिजवावांगे, जब वो तैयार होगा तो काट द्यांगे इस रोग नै। इब और इसते फालतू और हम कर के सकें हैं, बता के करेंगे इसकै आड़ै बैठा कर। ठीक सै। आ जाओ ना फिर घरां, चाय पाणी पी लियो। अरे जा तू। थारी एक बार मेरी जात पिटवा के तसल्ली ना हुई, दोबारा फेर तैयारी कर दी जात पिटवाण की। माड़ा शांति राख ले, बीपी बढ़ जाएगा, फिर बीमार होगा। मैं तेरा बढ़ाण आळा सूं बीपी। तमनै माँ बेटियां नै दो धेले का नहीं छोड़्या मैं, किते शक्ल दिखाण का नहीं, गाम में लिकड़ण का नहीं। बेरा ना होगा कि ना होगा, बेवड़ा किते पिए पड़्या होगा। देख। देख ले खड़ी हो के कौन आया। बस। देखो जी, मैं तो न्यू कहूँ था, गलती तो मेरे तै होई है, पर मैं तो आँख मिलाण जोगा भी कोना थारे गेला। गलती होगी ना, बहुत अच्छी गलती करी। इका हाथ पकड़ अर लेके डग जा इन्नै आड़े तै। देखो जी, मेरे तै जो गलती हुई है ना, उन्नै मैं सुधारना चाहूँ। अर इब तो मैं दारू दप्पड़ भी छोड़ गया, अर ऊपर तै गवर्नमेंट जॉब भी लाग गया। मन्नै जी आप अपना बाळक समझ के माफ कर दियो, और मैं आज तै एक वादा करूँ, आपकी छोरी नै कदे दुखी नहीं पाण दूँ। अरे भाई, पा लिया दुख, ठीक, बहुत अच्छी करी तमने मेरी गैल। फूक दे इका हाथ इके हाथ में, अर इन्नै कर चालते। एक काम करियो, कदे जीवन में तमने किसे चीज की दिक्कत आ जा, तो बेरा भिजवा दियो, आण की जरूरत नहीं सै थारी आड़ै, थारी मदद कर द्यांगे। जाओ, लिकड़ो आड़े तै। अर छोरी तू सुण ले, तेरे ताईं आज तै ये दरवाजे बंद सैं, म्हारे लेखे तू मरगी। जाओ, चलो, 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 लिकड़ो, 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 चलो। के कर ले माँ बाप, माँ बाप बाळक नै बाहर पढ़ण ताईं भेजै तै न्यू सै अक ये पढ़ै लिखै कामयाब हो, अर फिर देख बाहर जाके किसे किसे गुल खिलावै हैं, अर उसका खामियाजा माँ बाप भुगतै हैं, दूसरा धोरै बेइज्जती माँ बाप करावै। अरे दो दो आने के आदमी आके नै उनके मुंह पे थूक के चले जा। के करां फिर, न्यू बता, बाळकां नै अनपढ़ भी तो नहीं राख सकते। अक कोई जनौर थोड़ी हैं कि घर में पिंजरे में बंद कर दे। अरे जनौर की बच्ची, ये सारे के सारे म्हारे संस्कारां की कमी सै। जब बाळक छोटे छोटे हों सैं, हम उन छोटे छोट्यां नै फोन लाग जांगे देण, उनके फोन का चस्का पड़ जा, जिसा वो देखे उसा ही फिर करे। अर उस टाइम पे बाळक नै अपणी गैल ले जा, मंदिर में उका माथा टिकवावे, तो एक चीज समझ में आगी, किते न किते इसके दोषी माँ बाप भी सैं। के करां?